यास मरे आमगेल कारवार यो मरे यो एक क्रूज पिन कोड 581304 कारवार जन्म झालो हिंगा हिंचे लोक मागेल परिवार सांगता तुका चल आमगेल कारवारची स्टोरी मॉर्निंग स्टार्ट जाता आमगेल 2 इडली विथ सांबार गाडी घोडो नाका आम्ही फिरता हिंगा रिक्षात टॅलेंट नाही कमी आणि नाही कमी शिक्षात फेवरेट एकू डिश निस्त्या मेळटा हिंगा सस्तात काम कन जाम जाल की सांजेर मातर बसतात हळू उरता फुल दिवसाक वाड्यार सगळ्याल जात्रेक खाऊन पिऊन राईट नाटक पळो सुट्टा रात्रेक कितले मजा येता तुका सांगल्यार कळचे ना केन्ना यो आमगेल कारवार मागीर वापस वयचो ना रवींद्रनाथ टॅगोर बीच खंय आमगेल कारवार कुरुमगड आयसलँड आसा खंय आमगेल कारवार INS चॅपल आसा खंय आमगेल कारवार कर्नाटका काश्मीर आसा खंय आमगेल कारवार रवींद्रनाथ टॅगोर बीच खंय आमगेल कारवार कुरुमगड आयसलँड आसा खंय आमगेल कारवार INS चॅपल आसा खंय आमगेल कारवार कर्नाटका काश्मीर आसा खंय आमगेल कारवार कोंकणी आमगेल भाषा हिंगा कन्नड बी उलयता थोडे पाऊस पडले जाल्यार आमी निस्त्या बी गरयता क्रॉसार पुलिसाक पडून गाडी पटकन फिरयता ब्रेकअप जाऊ बड्डे सगळे कारण पाजेता धूमधाम उरता हिंगा आमगेल गणपती विसर्जन कृष्णा मूर्ती बी पूजेता आणि करता बी भजन करावळी उत्सव येल त्यांना फुल नाईट हळू उरता असले ग्रँड उत्सव हिंगा सोड शायद खंय बी उरता तुका करता आमी समा हिंगा शान पत्ती केल्यार हेगडी तू गेल सगळे काढून करता मरम पट्टी जाल्यार मन आमगेल बरे आमी गुणान बी बरे पण सोडना आमी कोणे जास्ती गांड मस्ती केल्यार येल्यार यो आमगेल घरा आमी देवा सारखे करता कोणी मेहमान आमगेल येल्यार आमी सेवा सारखे करता ओरा सांगून सुट्टा बाबा आमी क्लासाक जाता डेली सांजेर बिचार वचून गोबी शेव बरी खाता जाता शॉर्ट हिंगा रात्री थोडे जास्त जाल की मॉर्निंग समा जाता बॉय कडे सोडा पेलकी कितले मजा येता हिंगा तुका सांगल्यार कळचे ना केन्ना यो आमगेल कारवार मागीर वापस वयचो ना रवींद्रनाथ टॅगोर बीच खंय आमगेल कारवार कुरुमगड आयसलँड आसा खंय आमगेल कारवार INS चॅपल आसा खंय आमगेल कारवार कर्नाटका काश्मीर आसा खंय आमगेल कारवार रवींद्रनाथ टॅगोर बीच खंय आमगेल कारवार कुरुमगड आयसलँड आसा खंय आमगेल कारवार INS चॅपल आसा खंय आमगेल कारवार कर्नाटका काश्मीर आसा खंय आमगेल कारवार